नैना, कर ले बेटा धूप बत्ती। माँ, मन्ने कितनी बार कह रखी है, जब मैं पूजा करूँ तो टोक्या ना करो मन्ने, बोल्या ना करो। बेटी, मैं तो दूध लाई थी ताता करके तेरे खातर। आज तेरा बर्त है ना, तू किमे खा पी के जावे नहीं फिर। तो माँ, तन्ने बेरा है ना, बिन जोत बत्ती करे मैं किमे खाती पीती कोन्या। बेरा है लाडो, अर नू भी बेरा है, आज तेरा सोमवार का बर्त है, अर जे मैं दूध नहीं प्याऊंगी ना, तो बिना कुछ खाए पिए चली जागी। पूरा दिन पढ़ाई करेगी, उसमें कितनी जान लागे है। ले लाडो, ये दूध पी ले। ना माँ, इबे मेरा मन कोनी। थोड़ा सा पी ले, आधा पी ले, पी ले लाडो। ठीक है, तो आप इसने रख दो, पहले मैं सूरज तै पाणी दे दूँ, फिर पी लूँगी। ठीक सै। ठीक है माँ, ठीक, जाऊँ मैं। ईब जन्नत सी मिली है, जमा जी हा घुट रहा था। इसी पर रोटी ल्याया, बाजरे की सीटी जरा जरा टच हुई थी ना, सारा खा जमा से। देख, मैं नहा के भी कोनी आया, हैं, जल्दी मिलण के चक्कर में। अर या मैडम आंदी भी कोनी। अरे वाह, अरे वाह जिंदगी। हेलो बेबी, कैसे हो आप? बस मरण का थोड़ा हा वेट करूँ था, इतनी देर में तू आएगी। जब तक मैं हूँ ना, थमने मरण ना दूँ। या बात तो भूल जाओ। हाँ, या बात भी माननी पड़ेगी। कै बजे आया खड़्या हूँ रे, नू बेरा तने? अच्छा, अब मेरे तै सुणाए सुणाए जाओगे या थोड़ी बहुत प्यार तै ही बात करोगे? अरे प्यार तो, हाँ, प्यार तो, प्यार को क्या करें? अच्छा, अच्छा, हाँ, तो आप कैसे हो जी, बताइए। जनाब जी, जैसे आप हो ना, वैसे हूँ मैं भी। जैसा मैं हूँ? मेरे तो टांग दुखे हैं, तेरे दुखे हैं? अरे नहीं, आप भी ना हमेशा बकवास करते रहते हो। मन्ने ना बहुत जोर तै भूख लाग रही है, चलो बर्गर खाने चलते हैं। बर्गर? ना, मेरी माँ ने बाजरे के टिक्कड़ बांध राखे हैं और ऊपर धर राख्या है बथुआ का हरया साग, वो खा लिए। जमा ऐसा टेस्टी है, खाओगे ना तो आंगली चाटते रह जाओगे। के बेरा खा जा, नाखून खा जा तू। कैसी बात कर रहे हो? हरा साग, मैं कोई भैंस थोड़ी ना हूँ जो हरा साग खाऊंगी। इसको भी कौन खाता है? और नहीं खवाना ना तो वैसे ही मना कर दो, मैं तो बोलूँ भी नहीं आगे से। यार बेबी, तुम ऐसे क्यों करते हो यार मेरे साथ? मैं खुआ दूंगा चल तने बर्गर, तने जो भी खाना है, ठीक है? फिर तू नाराज ना होया कर, तने बेरा है ना, तेरी 1 मिनट की नाराजगी मेरा भुंडा घा कर जा भीतर लमे। नाराज भी आप ही करते हो, मैं तो इतने प्यार से बोलती हूँ, बाबू बाबू, बेबी बेबी, और आप हो कि पता नहीं क्या क्या बोलते रहते हो, मेरे को तो समझ में ही नहीं आता। बेरा है, ये बेबी, सोना मोना, डार्लिंग, ये मेरा पल्ला कोनी पड़्या करे। आप यहाँ गामड़ू आदमी, आपने तो वा चीज़ प्यारी लागे, अच्छा जी, सुनो जी, हाँ जी, ना जी, उसमें मतलब गात में घी सा भर जा है एक किस्म का। सॉरी, कोनी, चलो आ जाओ, बर्गर खवा देता हूँ। बर्गर, पिज्जा, कोल्ड ड्रिंक, मोमोज, चल। अरे चलो ना, मैं बोल दूंगी उनको। हाँ, चल। सुमने, ए सुमने। हाँ। के कर रही है बेबे? किमे ना जीजी, काम लाग रही थी। और सुना? क्यां में टूटी मरी जा तू सारी हाण? वो रसोई साफ करूँ थी। अच्छा, फेर बेबे, वो रसोई में लागी रहवै है, तो दो रोटी थोड़ी फालतू बना के तेरी छोरी ती दे दिया कर, टिफिन ले जाएगी वा। ए, मैं तो भतेरी कहूँ उसने, अक रोटी राटी ले जाया कर। आधी हाण तो वा बरती रह है, आधी हाण फेर नू कह, माँ आके खा लूंगी माँ, रोटी खा के मेरे पढ़ा ना जाता। हाँ बेबे, जिसने गटके खाण की आदत होगी, वो रोटी क्यों खागा? आए, गटक्यां तै के पेट भरै, पेट तो रोटी खाए भरेगा। लेकिन तू के कहणा चाहवै, मैं समझी कोन्या। बेबे, मैं के कहूँ थी, एक छोरा के गैल देखी है तेरी छोरी, अर वा भी दुकान पे बर्गर, समोसे, पिज्जा अर बेरा ना के के, मन्नै तो आध्यां के तो नाम भी ना आते, वो चाउमीन चूमीन अर देश बिना का अड़ंगा खावै सै। मान गए मनीता, पहले टाइम में ना झूठ बोलणे मर जाया करते, अर आजकल ताप भी ना चढ़ता। हाँ, शर्म आवै सै। बेबे, पहले का सच्चाई हजम होया करती, आजकल आले का तो हजम ए ना होती। आजकल तो सब क्यां में झूठ चालै है, झूठ बोल दूंगी ना, वा जच जाएगी, और सच्ची कोई कह दे तो ले ले कुत्ता नै ईंट, वो काम हो गया है। इतनी बड़ी झूठ बोलते हाण तन्नै शर्म कोनी आई? छोरी बरती है आज सोमवार की। हे मेरे राम, ले, फेर मरणा तो थारे घर में ही चाहिए था, हैं? वा सोमवार की बरती भोले बाबा नै भी बदनाम करण लाग रही। कित्ते बरती कोनी, धड़ी पक्का ठोकण लाग रही सै वा दुकान पे। बदनाम तू करण लाग रही है अर कन्या नै बदनाम करे, तन्नै पाप बहुत लागेगा। बरती सै छोरी आज, कुकर कुछ खा लेगी वा? हे बेबे। अर ऊपर तै छोरे का नाम और ले, तन्नै शर्म कोनी? इसी छोरी तेरी, इसी मेरी, मन्नै तो ना कहेगी तेरे के बारे में। ले। ये भाइयां के, यो कद पहर लिया? मन्नै टी-शर्ट में देखी है या। चाची, दिमाग का नट ना ढील गया के? किसी बात करे? सूट में ही हूँ, टी-शर्ट कित तै पहरूंगी? टी-शर्ट तो मेरे धोरै है ही ना। ए बेबे, आए, तेरी छोरी बहुत झूठी। या मन्नै खुद देखी सै अपणी आँख्यां तै। तन्नै कोई और देखी होगी। जो लत्ता म्हारे घर में सै ही नहीं, वा पहर के कुकर जागी? मेरा आगे है सूट पहर के गई तड़के पूजा पाठ करके। ए बस रहण दे, इसी मैं 90 साल की कोनी हो रही। अक मेरा बिना चश्मा मन्नै किमे दिखदा ही कोनी, मन्नै सारा दिखै सै। पर तेरे, हाँ, तेरे आँखें पर पट्टी जरूर पड़ रही है, तन्नै कोनी दिखदा। तू चढ़वा ले बड़े बड़े चश्मे। नजर अर नजरिया खराब होण की कोई उम्र ना होती मनीता, ठीक सै? इलाज तू अपणा करवा, अर आज के बाद में छोरी का नाम का उलाहना लेके आगी नै, मेरे तै बुरा कोई नहीं होगा। तू नू मत सोचिए कि मैं किमे कहंदी कोनी तो मन्नै कहणा कोनी आवै। बेबे, आड़ै गाम में रहवां सां, अर छोरी गलत दिखेगी तो कही भी जागी। अर नजरिया बदलण की तो थमनै जरूरत सै, मन्नै नहीं। हट ले। माँ। भौंकण दे इन्नै, मन्नै तेरे पे पूरा भरोसा है। इनकी तो जाड़ जळै है, इसकी छोरी तो 12वीं पास कर ना पाई। तू कॉलेज में जा नै, इनकी छाती पर सांप लोट रहा है। या ए तो बात है माँ, देख के जळै मन्नै तो पूरी गळी। किसी पढ़ावै इसके घर के। जळण दे, मैं तेरी गैल सूं नै, तू पढ़ लिख अर आगे बढ़, नौकरी लाग मेरे लाडो, अर इसी इसी लुगाइयां फिर मुंह पर चप्पल मारूंगी मैं। हाँ। ठीक? तू टेंशन मत ना लिए। ये तो नू चाहवां माँ, थम मेरी पढ़ाई छुटवा के घरां बैठा द्यो। अच्छा, नू क्यूकर छुटवा देंगे? क्योंकि इनकी छोरी तो जांदी कोनी स्कूल में, घर नै बैठी रहवै, कोई सिलाई करे है। फेल होगी थी वा। जब ये तो सिलाई करे है ना, छोरियां नै कौन सिलाई करवावै, कौन छोरां नै? तू टेंशन ना ले, तू अपणा ध्यान पढ़ाई पे लगा। ये तो नुए भौंके जांगे, और जितनी तू आगे बढ़ेगी ना लाडो, भौंकण आले, जळण आले उतने ही ज्यादा होंगे। ठीक। तू टेंशन मत मानै। और आज तै इनका दूध भी बंद करूंगी मैं, मैं प्याऊंगी ना चट्ठे। 2-2 महीने के तो रुपये कोनी देते, म्हारै आवेंगे उलाहना ले ले। आज तक किसी काटा सै। माँ, तड़के तो मन्नै दूध भी ना पिया था, जम्मा भूख लाग रही, गर्मी में चक्कर भी आवैं। तन्नै शाम को बना के दूंगी और आलू उबालूंगी। चल। चल। हेलो। हाँ जी बाबू, कैसे हो आप? ठीक हूँ, मन ना लाग रहा आपके बिना। हाय, मैं आ जाऊँ आपके पास? घर पे हूँ। फिर क्या हुआ? जब हमने प्यार किया था, तब पूछा था घर वालों से? जो अब पूछूंगा आपके पास आना हुआ तो। मैं आ जाऊंगी कल कॉलेज में। हाय यार, बेरा कितनी खुशी मिल रही है मन्नै। जणू तो 1 किलो में 100 मण बाजरा लिकड़ आया हो, उतनी खुशी होया करै ना, उतनी खुशी तेरे गेल बात करदे हाणी मिल रही मेरे तै। बाबू, मेरे को ना आज बाजार में जाना था और मम्मी को तो बोल नहीं सकती क्योंकि उनकी पहले ही तबीयत खराब है। तो फिर सोच रही हूँ किसके साथ जाऊँ। किसके सेती जावै? मैं जाऊँ, मैं भी बाजार जाऊँगा, ट्रैक्टर ट्राली बांध के ल्याऊँगा, ट्रैक्टर ट्राली में चलांगे। कैसी बात कर रहे हो? उसमें क्या अच्छे लगेंगे दोनों? अरे मन्ने गुआरी दे के आणी है मंडी में, तो गुआरी दे पाछा फिर ट्रैक्टर ले आऊंगा मैं, ट्राली नै ओड़े छोड़ आऊंगा 2 घंटे खातर। ठीक है यार, एक काम करियो, आप अपना ये काम कर आइयो, मैं टाळे मार दूंगी। आप हमेशा मेरा काम ना, ना करके ही करया करो। यार, आप कैसी बात कर रहे हो? आप हर बार में ऐसे बात क्यों कर रहे हो? आप मेरे तै अच्छे तै बात ही ना करते। मैं कितनी ही प्यार तै बोलूँ, कितना ही कुछ कह लूँ, पर नहीं, आपने तो ना करनी स्टार्टिंग में। यार, कहाँ मैंने ना की? आपने जो जो बोला। सुनो मेरी बात। आपके मुंह तै ना अच्छी ना लागती हिंदी भाषा, हरियाणवी बोल लिया करो अपनी। अच्छा, तो यार मैं न्यू कहूँ था, मैंने यार कितनी बार तेरे तै या बात कर राखी है, मेरे तै नाराज ना होया कर तू। और तू बार बार में नाराज हो जावे है। अच्छा जी, एक बात बताओ, आप काम ही क्यों करते हो ऐसा जिससे मैं नाराज हूँ? चलो, आज के बाद मैं कोनी करूँ। और सुनो। हाँ। मेरे को ना पर्स दिला के लेके आना, ठीक है? अब से ना मैं बैग नहीं लेके आऊँगी, पता नहीं कहाँ जाना पड़ जाए एकदम से। वैसे भी हम दोनों तो घूमते ही रहते हैं, फिर वो बैग अच्छा नहीं लगता। कोई बात ना यार, और तू क्यां की टेंशन ले रही है? तेरी खातर सब किमे हार जाऊंगा मैं। अरे मेरी तो सुन लो। हाँ। मेरी हाइट भी छोटी है आपसे ज़्यादा, तो मेरे को ना सैंडल भी दिला के लेके आना, ठीक है? अरे, आप छोटी हाइट में बढ़िया लागो हो। नहीं। नहीं क्या? नहीं। यार, आप मेरे दिल की धड़कन सुन सकते हो जब हम हग करते हैं। ठीक है यार। चल ठीक सै, तन्ने के के चाहिए उसकी लिस्ट मेरे धोरै भेज दे और मैं कर दूंगा तेरा काम जो भी है। नैना। कर, माँ बुला रही नीचे। मेरी बात सुनो, लिस्ट नहीं भेजूंगी, मैं आपके साथ ही चलूंगी, ठीक है? ठीक है जी। ठीक है। हाँ जी। तावली नीचे आ जा, तेरे पापा आ लिए। लो जी। पानी लिए के? छोरी कित सै? वो कोई किसी का फोन आ रहा है, कोई सहेली का। अच्छा। आव, रुक्का मार के आए हुए हैं। ठीक सै, ले। और इब की बार का ठीक रहा आपका? ठीक तो के रहना, तन्ने बेरा है। होटल की रोटी खा खा के ना बावले हो लिए। कोई ना, एक दो तीन दिन जब तक रुकोगे ना आप, हाँ। मैं आपे बना के खवाऊंगी। दो तीन दिन कोनी, गाड़ी खड़ी है आड़े मंडी का में, जाना पड़ेगा शाम ने मन्ने। न्यू के करा करो जी आप? तो तन्ने बेरा है, ड्राइवर की कोई जिंदगी थोड़ी। बाबू नमस्ते। नमस्ते बेटा, नमस्ते, नमस्ते। ठीक हो? नमस्ते। हाँ, ठीक ठाक। ले तू ठीक सै ना? ठीक हूँ बाबू मैं तो। कितने दिनों में आए हो आप? जल्दी जल्दी आया करो। ए बेटी, प्राइवेट नौकरी जो करां हां ना, अरे गाड़ियां धंधा ऐसा है के बेरा कड़े की गाड़ी कड़े भेजनी पड़ जाए। अरे इबी सांझ ने उल्टे जाओ तेरे बाबू। हाँ। ना, रुक जाना बाबू एक हफ्ता का। कितने दिन में तो आए, मेरा जी भी ना लागता आपके बिना। बेटी, मैं तो जिदे रुकूंगा जित तू नौकरी लाग जाएगी। उस टाइम मैं सारा सदन छोड़ दूंगा, तौलिया है ना, फिर खंडका बना के रखूंगा इसका मैं। तो बाबू, नौकरी तो इब्बे पढ़ाई रह रही मेरी, जदे मिलेगी, जद पढ़ाई पूरी हो जाएगी, पेपर हो जाओगे, फार्म भर लूंगी। इब्बे तो बहुत टाइम है। हाँ, टाइम तो सही है, बात ठीक है बस। तो कै दे दूँ, 1000 दे दूँ तने? आपकी मर्जी है बाबू, चाहे सारे दे दो, मैं माँ ने दे दूंगी। ले, सारे तो तेरे हैं, ले, ये 1000 रुपये तेरे खर्चा खातर। ठीक है बाबू। हाँ, एक आधी ड्रेस ले आइए, ले शाणी। माँ, आप ही दुआ लाइए मन्ने ड्रेस, मैं क्या करूँगी इतने रुपया का? क्यूकर नौकरी करेगी, इतनी भोली है या, इसने तो बाजार का भी ना बेरा, कड़े के मिल रहा है। सही कहा। खाण की चीज मंगाणी हो तो फल फ्रूट विक्की ने कहेगी, हाँ। और किमे लेणा हो तो माँ तू ल्या दे। क्यूकर गुजारा होगा इतने भोले बालक का आज के टाइम पे? जब मेरा भाई रहे, मेरे माँ बाप रहे, तो मन्ने क्या जरूरत लाग रही है? मन्ने मेरे घर में सब कुछ मिले माँ। देख बेटी, तन्ने सब किमे मिले है। स्याणे माणस कह गए हैं कि बेटी है ना, सिर का ताज हो है, और तू मेरा ताज है, और जो यो पगड़ जो बांधूंगा ना मैं, वा ए सै तू। बस इसने बचा के राखिए। तेरा बाप का जो सपना है ना, तेरी खातर देख राख्या, दिन रात एक कर राखी बेटी मन्ने। क्यां खातर? कि तड़के मेरी बेटी पढ़ लिख के लाग जा और उसने सुथरा घर मिल जा। लाडो, तेरे बाप की नाड़ नीचे ना होने दिए। बाबू, आपने एक बात बेरा है, मैं खुद के कोई भी सपने ना देखती, मैं सिर्फ सपने थारे खातर देखूं कि थारे दोनों के सपने पूरे कर सकूं। जो थम चाहो, वा नौकरी लाग सकूं। बस बेटी, और किम्मे नहीं चाहिए तेरे मम्मी पापा ने। बस तू पढ़ लिख के कामयाब हो जा, म्हारा सिर ऊंचा हो जाएगा। जो दुनिया आज नू कह नै अक छोरी पढ़ाणा गलत है, उसे छूट देणा गलत है, मैं नू चाहूँ हूँ जिस दिन तू नौकरी लागेगी, मैं उनके घरां चार लाडू फालतू दे के आऊँगी कि देखो, भरोसा करोगे तो बाळक भरोसा कोनी तोड़ै, अर पांचू आंगली एक सी ना होती। जा बेटी, पढ़ ले तू, ठीक सै? मन लगा के पढ़िए, हैं? ठीक है बाबू। हाँ। और मेरी बात सुनो, जे थम सांझ नै जाओ ना, तो टाइम तै आ जाइयो फिर। कितने दिन लगा देओ बाबू? 1 महीना, 2 महीना, 6 महीने में आए तो, और एक ए दिन में जावां हैं। तन्नै लाग्गै 6 महीने, मन्नै तो काल ए बरगा काम लाग्गै। जा, पढ़ाई कर ले बेटा तू। ठीक है बाबू। अरे, उस तेरी बुआ का फोन आया था मेरे धोरै, कम तै कम एक बार जाके उस छोरी नै देख आ बेटा। बाबू, फेर तम वे बात करण लाग ग्या ना। मन्नै थारे तै कही थी ना, घर नै वा छोरी बैठी है, अर जब तक वा सै ना, मैं रिश्ता कोनी कराऊँ। या बात मन्नै 20 बार कह ली। अरे तू जिद क्यों करण लाग रहा इस बात की? कोई बात कोनी, पहले तेरा कर देंगे, छोरी का बाद में हो जाएगा। क्यों कर दें बाबू? ले भाई, अरे तन्नै किमे ल्या के थोड़ी देणा है, मैं बजी हूँ, मरया थोड़ी हूँ, सब किमे मैं ल्या के दूंगा, सब किमे करूंगा। बेशक ना देणा हो बाबू, मेरा एक ही मानना है। देखो, मैं भी वेल सेटल नहीं होया हूँ बढ़िया ढाळ, और अपणै नैना भी पढ़ने लाग रही है। हाँ। जब तक नैना खुद के पैरां पर नहीं खड़ी हो जाए, मेरा खुद का काम बढ़िया सेट नहीं हो जाए ना, जब तक ना तो मैं मेरा ब्याह करूँ। अच्छा। सबसे पहले ब्याह करूँगा मैं नैना का, अर वा भी जब तक वा पैरां पर नहीं खड़ी होगी ना, उससे पहले उसका भी नहीं करूँगा। यानी कि जिद धर राखी तन्नै भी, हैं? जिद नहीं बाबू, ये चीज जरूरी है आज का टाइम में। पहला का टाइम अलग था, पहले तो 12-12 साल की छोरियां का ब्याह कर दिया करते। उस टाइम तो कोई मतलब ही कोनी होया करता, बस ठीक सै अपणा छोरी होई, वो देखी 12-13 साल की होगी, ल्यो भाई दे दो, रिश्ता कर दो। आपां नै फेंकणी कोनी छोरी, ढंग तै बढ़िया घर देखूंगा, उसके बाद ब्याह करूंगा। और मेरा के है, मैं तो कद्दे ब्याह कर लूंगा। न्यू है बेटा, थारे दोनों का भविष्य खातर मन्नै मेरी पूरी जिंदगी है ना ट्रकां में घाल दी। और मैं न्यू कोनी चाहता कि तड़कै मेरे बाळक खराब हों और पड़ोस में न्यू चर्चे चालें, राजे साहब तो हांड्या रहंदा गाड़ियां पे, बाळकां की कदे संभाल कोनी करी, हैं, नाम कढवा दे। मतलब के कहना चाह रहा बाबू? बेटा, मैं कहना कोनी चाह रहा, मैं समझाऊं हूँ। सुनो मेरी बात, बेरा तमने बेरा किसा हूँ मैं, बेरा तमने छोरी का भी है। हाँ। अपने बरगी छोरी तो दुनिया में किसे के सै कोनी, या चीज तो दिमाग में गेर लियो। हाँ, या बात तो सही बेटा। इसी भाण तो किस्मत आळां नै मिले है, जो मन्नै मिल रही। और बहुत अच्छे कर्म हो गए तमने, जो तमने इसी औलाद मिली। हाँ, किमे न किमे अच्छा ही करया था भाई। बस मैं तो यही चीज़ कहूँ हूँ, हमने भी इस चीज़ की खुशी है कि हमारा बाप दिन रात मेहनत करया करता, ठीक है, और हम पाल पोस के ओड बड़े कर दिए। बेशक चाहे ट्रकां में धक्के खाए हो, किम्मे करया हो, कमा कमू के हम इस लायक तो कर दिए कि हम खुद कमाण लाग गए आज। तो इस चीज़ तै आप बेफिक्र रहो, जो भी होगा ना वो अच्छा होगा। ऊपर बैठा ना वो सब देखै है। ठीक सै बेटा, मन्नै इब बेरा लाग गया कि मेरा बेटा मेरे बराबर का हो गया। न्यू कहा करैं, बाबू की जूती अगर बेटे के पां में आण लाग जाए ना, तो बाप नै सोचना चाहिए कि बराबरी आ भाई। मेरे कोनी आओ बाबू आप। हाँ, ये पाड़ने कोनी बेटा, मेरा ही बात है। या तो कहूँ। कोई दिक्कत कोनी, तुम एक काम करो, कपड़े बदल लो, आराम कर लो, ठीक है? और जा ली, कॉलेज में जा ली होगी वो तो मेरे ख्याल से। हाँ, नैना जा ली। हाँ, तो एक बार मैं बना दूंगी मैं खाणे खातर। हाँ, बना दिए। आराम तै बना देगी। मैं तो जाऊँगा ही, गाड़ी भरी खड़ी है और बनी दो तीन फोन आ लिए हैं ना, तो भाई बाबू, मन्नै न्यू कही थी, तो छोड़ दे, क्यां खातर गाड़ी अब धक्के खाणे, बताओ। बेटा, मैं तो उसे दिन छोड़ूंगा जिस दिन हम दोनों नौकरी लागोगे। इस तै पहला कोनी छोड़ूं किमे भी। जमा सुथरे ढाळ न्यू बढ़िया तरीके तै न्यू दिख जाएगा ना। हाँ भाई राजेश, इब तन्नै चिंता करने की जरूरत कोनी, बेशक बाहर जाके ताश खेल। इब कित्ते नौकरी कोनी लागूं मैं, मैं सिर्फ बिजनेस सेट करूंगा मेरा, और वो जल्दी हो जाएगा, कोई दिक्कत वाली बात कोनी। हाँ, पीसे है ना, तेरी मम्मी तै दे दिए थे मन्नै, तनख्वाह ल्या के दे राखी है। ठीक है। हाँ, वो ले लिए। तेरे तो कई दिन हो गए शिकायत आंते आंते, दूध में पाणी कम गेरा कर। ये पाणी कोनी गेरदी, ये बिंदोले ना गेरूं, कई दिन हो गए खत्म हो रहे हैं। और तेरे जेठ ते कई बार कह ली, न्यू करी जा, ल्याऊंगा, ल्याऊंगा, टेम ना लागदा उसने। बाळक मन्नै कहे जा अक माँ दूध में पाणी कम गेरा कर। अनीता ए, ए हाँ, आजा। ए बाळक कान के बेरा ही। घर आए थे के? और घर आए थे, आजा। ए, मन्नै तो सोची मैं पावां ही कोनी गी बेबे। ना। और बेबे ठीक सै? ए, मैं तो ठीक सूं। के हो गया? क्यों मुंह लटका री न्यू? के मुंह लटकाणा हो था, भलाई का जमाना ही कोनी रहा। तो किमे बात भी होई होगी। हाँ, ये बात के होती? वा कोनी के राजेश आली टिंगरी। के कर दिया? अच्छा, नैना। के हो गया उसका? ये घर तै सूट सलवार दुपट्टा में न्यू जावैगी कती, जणो इस बरगी तो कती सती सावित्री कोई धरती पे ही कोनी। ये बुक्कल मार के जा चुन्नी की जमा न्यू तो। और? ए जाए, फिर तो तन्नै देखी ए कोनी सै। ना, इस बरगी शरीफ तो सै कोनी छोरी कोई भी। ए बेबे, बस ए, रहण दे। मन्नै खुद मेरी आँख्यां तै देखी सै। क्यों देखे ऐसा? हे बेरा कोनी, कड़े नून पार्क कानी जा के। हाँ। और फट देसी जींस टॉप में आई और घर तै सूट सलवार में लिकड़ी। हाय, कदे देखते कोनी, सारी हाण सूट सलवार में रहे। और उसकी माँ तो नू कहा करे, म्हारी छोरी बरगी छोरी ए कोन्या। हे अनीता, पागल ए रहगी नरी, अपनी लासी ने कौन खाटी बताया करे? इसा के देख लिया तने? ए मोनिका, मैं बताण तो लाग रही तने, करया किस टिंगर का गैल हांडा सै। बाइकां पे बैठ बैठ के, बाइकां की सुन। आप कित रह गए बोले? ये मन्ने तो खुद देखी सै। सच्ची? ये खप्पर भरणी, मैं नू कहूँ, जम्मा ही नू करके, नू करके ना, नू चालै सै। अरे देखो किते व्रत रखेगी और टिक्का लगावेगी, मंदिर में जागी। ए बेबे, इतनी छेछर करा सै वा छोरी। मैं तो कहा करे, सूधी छिपकली मच्छर घणे खावे। ठीक है। उसकी माँ तो बताण गई थी, मका संभाल लेगी। फिर के बोली? बोली, वो घी में पानी गेर दिया करे और वो चरलाटा उठ्या करे, नू उठ्या उसके। वाह, बात कहा करे ना, सच्ची कह दे ना, तो माँ भी मारण आवे। वा बात हो रही है, भलाई का जमाना ही कोन्या रह रहा। तो फिर तू पागल रहेगी, इसके घर ना क्यों कहने गई? अपने ना बेरा पड़ जा। ए बेबे मोनिका, तन्ने मेरी आदत का बेरा सै, मेरे तो सच कहे बिना कोनी डट्या जावे। फिर लोग मेरे तो खार खा ज्या हैं, नू एकली बैठी सूं। एकली क्यों बैठी है? हम रहे गेल्या दोनों जणी। ठीक है। या तो अरे सही। या तो देख भला ए चाहवे है। हाँ। अपना ही करके गई थी बताण ने, कोई बात ना, म्हारी ही छोरी सै। ओ भी बेबे, छोरी की जात है। अर नू कहा करे, छोरी सी तो अपनी, रिसी पराई। और बालक तो अपना भी सै, उसने इसी शिक्षा करेगी तो अपने बालक भी तो वही सीखेंगे। ए ना ना, के सारे एक से थोड़ी होया करा हैं। हैं? का कर, गाम में जो रीत काटेंगे, उसे बालक को डर तो लग गएगा। देखे अनीता, मैं तो नू कहूँ बेबे, बालका के ऊपर दे ले ध्यान, आजकल कोई भरोसा कोनी। क्यों, थम तो डांगर ढोरा मारी न उनर हांडी जाओ सो, और बालका पर ध्यान सै कोनी, कोनी बेरा पाटदा बेबे। या देख ले, वा भी काम में फंसी रहो सै, और कह दी, जब आज नू बोली मेरे ती, ए, मेरे ती के, मेरे तो दूध भी बंद कर दिया खप्पर भरनी ने। बेसा। हाँ, देखो भाई रोई के काम है। ये तो कड़ा नू को बात कहण गई थी भलाई की, दूध बंद क्या खातर करे? तू क्यों चिंता कर रही है, अपना बांध लिए दूध। मैं तो तने नू कहूँ, अब बढ़िया दूध दिए, और देखे, इसा धोला पानी दिया कर दी। मैं नू कहूँ सूं, जम्मा धोला, ए नू आंगली का नू डबो है ना, नू काढ़े दूध में तै। मड़ा सा भी के मजाल आंगली का लाग जा तो। तन्ने उसका दूध अच्छा लागे है। इसका नहीं ताका ना बांध लिए। आंडा ये देख ले, मोनिका, दो महीने टालो से खोला नाटा जी दे, नहीं तो सारी साल अड़ता ही ले जा से दूध। और ले जी बेबे, थारा दोवां ने ठिक्के लाऊंगी उस तो तक मैंने कि मैं। ए ठीक सही, मैं तन्नू कहूँ तड़के 1.5 किलो तो दूध बांध दे, और बेबे बढ़िया दिए, पानी पुनी ना गेरिए, और 2-1 किलो घी हो तो और कर दिए। कोई बात नहीं, तुलवा ले जी, आज तो शनिवार से, तड़का तुलवा ले जी। हाँ, तेरे देवर तो कोनी सुक्की रोटी खाई जांदी। क्या खातर खाओ जब घी और है, कोनी? घर की घर में बढ़िया घी दूंगी। और देखी, मैं तन्नू कहूँ सूं, थारे यकीन ना हो ना, लिकड़दी बड़दी इस पर छोरी पे, टिंगरी पे निगाह दे, धर के देख लिया, पे मेरा ये बात के छुपी रहा कर, आज ना तो काल, नाई आले बाल से तो आगे आने से। ओ क्या करे, इस कर मुस्के, ये तो छुपाई ना छुपे। कदे भी ना। चल बेबे, मैं चलूँ, इब तो है। हाँ, हो गया। 1 मिनट रुक जा, बस लिखूँ मैं यार। माँ। हाँ? माँ, एक बार आइए। क्या हो गया? एक बार पेन दे ना माँ। उरे तो पड़ा था। एक बैग में पा जाएगा पेन तो। बता, मन्ने के पेन का करना, पढ़ने लिखने वाले बालक का। अरे माँ, मन्ने हिसाब लिखना। हाँ भाई, बोल। 700। हाँ, तो 1.5 तो कह ही दी थी उस तो मैंने। हाँ। बोल क्या गई, देखिए। 1 मिनट होल्ड रखिए एक बार। 1 मिनट करूँ मैं, रुक जा। क्या ही दवाई है ये? किस है यहाँ? नैना? नैना! क्या की गोली है भाई ये? पूरा। अरे क्यों मारा? छोरी के क्यों मारा है? क्या हो गया? बता तो दे क्या की गोली? के सोच रखी तने? जम्मा ही नाश करवाओगी क्या म्हारा? थुकवाओगी सब किते? मन्ने क्या कर दिया भाई? इससे हमारी कॉलेज में भेजा करते कितने? हैं? ये सिखाया करते के? भाई। ये लखण दिए किधर तै? जी तो मेरा नू करा तना गला घोट के मार दूं। भाई, मन्ने कर के दिया। करवा दिए मुंह काला ढंग तै। बाप की या पकड़ी है ना जो रुलवा दिए माटी में जमा, लात मरवा दिए इस पे। थम जा भाई, बता तो दे के हो गया, इसका मारण लाग रहा, कहण लाग रहा। हो के गया? रुक जा, छोरी बात नहीं ठा करे। इससे ने पूछ ले माँ, के हो गया, के कुकर्म करण लाग रही है या? माँ, मन्ने तो कुछ भी ना करया, बेरा ना भाई क्यों मारण लाग रहा। कित ताईं है, किसकी है? भाई, मेरी कोन्या ये। के कहा है? फिर बोलिए एक बार। मेरी कोनी। भाई रुक जा, जी तै मारेगा इसने। बात क्या हुई, बता तो दे। भाई। छोरी क्यां की गोली रही है? मन्ने ना बेरा माँ, मेरी एक क्लास की छोरी है, उसने घाल दी, बोली मैं घरां ना ले जा सकती, तू घाल ले, घाल दे दी है। भाई, क्यां की गोली है? क्यों छोरी का तन्ने मार मार के देखिए मुंह सुजा दिया। सारी चीज बताऊंगा तन्ने क्यां की गोली है। इतना मैं समझ जा के थप्पड़ मारण लाग रहा हूँ, क्यों मारण लाग रहा हूँ। समझदार है तै भी। और आज तो ना खो देता तन्ने, छोड़ दूं हूँ। आगे तो मन्ने अगर किसी और की भी धरी पागी ना, तो तेरा खो जा, ध्यान रखिए। तेरी कसम, मेरी कोन्या। बाबू की कसम, भगवान की कसम, मेरी कोनी माँ, मन्ने तो बेरा भी कोनी। वा न्यू बोली मेरे घर ना ले। काल ने कोई पिस्तौल दे देगा, बम दे देगा तन्ने घालण ने, के ले जा, मैं घरां कोनी ले जा सकूं, वे ले आओगी तू घर ने? इतना दिमाग कोनी तेरे में? गोबर खावै के या? या पढ़ी लिखी रही, अनपढ़ सै या? इन्ने बेरा कोनी इस चीज का माँ। किसकी है? फोन मिला छोरी धोरे। फोन मिला छोरी धोरे भाई। उरे नै माँ, रुक मैं दूंगा। भाई मारे। मेरा फोन तो मिला तू ले, मैं देखूं कौन सै वा। मिला इसते। मिला इबे। मिलाऊं भाई। स्पीकर पर कर फोन। क्यों करे, मैं बूझ लूंगा ना। हेलो, नैना का भाई बोल रहा हूँ मैं। हाँ नमस्ते। ये इसका बैग में गोली क्यां की धर राखी तन्ने? किसकी है ये? इसे की है भाई। हैं? इसे की है, तेरी है ना बेबे। ठीक है, आगे तो इसका बैग में ना धरिए, नहीं तेरे घर ने भी आऊंगा मैं फिर। आगे तो इसे गेल जाण की जरूरत ही नहीं है। सुधर जाइए, नहीं सुधार दूंगा, लास्ट बार बताऊं ही ना, मैं हिंदी में समझा दिए। जे मैं नहीं आऊँ ना बीच में, तन्ने जी तै मार दे, तन्ने बेरा ना कितना कसाई है यो। माँ, तन्ने कोनी बेरा के मैं इसे सामान रखूं भी हूँ। बेटी, मार पाछे किसी पुकार, जो माणस गलत हो ना, उसकी संगत भी नहीं लेनी चाहिए। आई समझ में? माँ, मन्ने ना बेरा था, वा छोरी गलत है। मेरे तो ये बेरा पाट गया, गलत वा थी और पिटी है तू। आगे कोनी बोलूं माँ। इब के बाद में सीधी जाणा, सीधी आणा, कोई सहलड़े सलूड़े का चक्कर नहीं होणा चाहिए। आगी ध्यान में? ठीक है माँ। वैसे एक बात तो कहनी पड़ेगी। बताओ। जो आपने फेसबुक पे फोटो लगा रखी थी ना, उससे तो कितने ज़्यादा सुंदर हो आप। फिल्टर यूज़ मत ना करया करो, आपकी सादगी पसंद है मन्ने, बस नू ही रहा करो। ठीक है जी, आगे ध्यान रखूंगी। बाकी आपने एक चीज़ देखी, आप दोनों ने सेम कलर के कपड़े पहन रखे हैं। मन्ने तो बेरा भी ना था कि आप इस कलर की टी शर्ट पहन के आओगे। बस मेरे दिल ने कही कि पीला सूट पहन के चाल आज तो। एक बात बताऊं, बस मन्ने सादगी पसंद है, शुरू तै ही सादगी पसंद है मन्ने। जिस तरह तेरे होठां का कलर, तेरी आँखां की गहराई और ये काली काली जुल्फें, जी नू करे है बस इनमें उलझ के मर जाऊं। पागल हो क्या आप? किसी बात करण लाग रहे हो? मिले ने कितना टाइम होया, मरण की बात पहला करण लागे। नू ना कहते कि पूरी जिंदगी तेरे गेल रहूंगा। हाय तेरी केयर, बस मन्ने नू लागे है मन्ने मेरे सपना की रानी मिल गई। बस मन्ने और किसी चीज़ की ख्वाहिश कोनी। हाँ जी, सही कहो, पर मेरे तो राजकुमार आप ही हो। आपने बेरा है, मैंने पहली बार किसी छोरे गेल इतनी खुल के बात करी है, ना तो मन्ने तो डर लाग्या करता किसे तै बोलती होण भी। हाय, देख किसी किसी बात कर रही है, मन्ने नू लागे है तू मन्ने आज मारेगी। जे बार बार मैं आपने ये बात करनी है ना, तो आगे तो मैं तो आण की टाल मार दूंगी, अपने घर ने ही रह जाऊंगी। ना ना, कोन्या करता। अरे एक बात और, देख, मेरे पास आओ ना, तो इस चुन्नी ने ओढ़ के आया कर। देख, कितनी प्यारी लगण लग रही है। इब चालां घूमण? आप ना इस दुनिया में सब तै अलग हो, जो कि खुद नू कहवे कि सर पर चुन्नी राख्या कर। आ जा। चलो। आपां है ना, मैच जीते पाछे फुल पार्टी करांगे, ठीक सै? हैं? मन्ने भी खिला लिया करो को मैच, खुद खुद खेले जाओ हो। ना ना, इब काल पक्का तेरा नंबर है, ठीक सै? हाँ, और मेरी बात सुनो। हाँ। अगर आप मैच जीते ना, तो मन्ने कहीं घुमा के लेके आओगे, क्योंकि आपके धोरै तो टाइम नहीं होता। बिल्कुल, फिल्म देखण चलांगे बढ़िया। पक्का? हाँ, पक्का। वादा करो। वादा। बोलियो मत। हाँ, हाँ, चल। हेलो। हेलो। कितनी देर तै बोलण लाग रही आप तै? आप हो के, बेरा नी कित गुम हो जाओ एकदम तै। अरे वो माँ ने पकोड़े बनाए थे, अच्छा। वे खाण लाग गया था। अच्छा, मतलब इकल्ले इकल्ले पकोड़े खाण लाग रहे हो, मेरे ते पूछते भी नहीं एक बार भी। कल ले आऊंगा तेरे खातर। फिर तो अपने हाथां तै बना के लेके आइयो। मतलब सब कुछ तन्ने मेरे हाथ तै खाणा है? प्यार तो आप तै करूँ हूँ, तो आपके हाथां तै खाऊंगी। अगर मन्ने जहर दे दिया तो? कोई बात नहीं, मन्ने जहर भी अच्छा लगेगा, आप जो खवाओगे। बस, तू इतनी केयर वाली बात ना करया कर। बस, मन्ने अजीब सा फील होण लग जाए। क्यों? क्यों? नैना। मेरी माँ आ गई। किसी छोरी है, आज फिर पढ़ते पढ़ते सो गई। मैं तो न्यू सोचूं थी, अक छोरी दूध पी लेगी, पर छोरी क्यां के दूध पी ले, या तो सो गई। हे राम जी, मेरी छोरी की सारी मुसीबतां तै रक्षा करिए, इसका साथ दिए, या म्हारा नाम रोशन करण की राह पर आगे बढ़ रही है। जो या नौकरी करणा चाहवै ना भगवान, मन्ने तो सुर्ग दिए चाहे ना दिए मरे पाछे, लेकिन मेरी छोरी ने नौकरी जरूर दुआ दिए। या बहुत मेहनत कर रही है राम जी। के हाल बना राख्या, देखिए। हुक्का तो पी लेंगे आके, नू नहीं संगवा भी दें इसमें। तावली तावली बाट आऊँ, ना तो जमा वार हो जाएगी। प्रसाद है पूरा। नैना ए, सुमन ए। आए नीता, क्यूकर आणे होए? ए बेबे, के आणे होए? तन्ने बेरा है, छोरे के रिश्ते की कहूँ थी, वो रिश्ता हो गया, तो कढ़ाई करी थी, मैं प्रसाद दे आऊँ बाज के। चलो, परमात्मा की दया। ले, प्रसाद धर ले। और मैं नू कहूँ थी, नैना भी स्याणी हो रही है, इसका भी रिश्ता रास्ता कर दो इब तो। जीजी, सारे काम करांगे, पर टाइम आण पे। छोरी इबे पढ़े है, कोर्स के फार्म भर राखे हैं, किते नौकरी लाग जाएगी जब रिश्ता भी कर देंगे। फिर कोई बात नहीं, पढ़ी जाएगी, नौकरी भी लाग जाएगी। फिर नू कहा करें, बेटी स्याणी हो जा ना, तो बाहर तो ठा देणी चाहिए। बेबे, गए वे जमाने जब बेटी सिर का बोझ होया करती। आजकल बेटी बोझ कोनी, सिर का ताज है। मन्ने तो मेरी बेटी बोझ लागती नहीं जीजी। अगली पढ़े है, जब पढ़ लेगी, नौकरी लाग जाएगी, मैं तो जब ब्याहूंगी कोई लायक घर देख के। कुएं में धक्का थोड़ी देणा मन्ने, मेरी तो एक तो छोरी सै। फिर के बात होगी, एक सै तो घर बार अच्छा देख देंगे। कहंदी हो तो रिश्ता सांझ पहली करवा द्यां। ना जीजी, इसे रिश्ते चाहिए कोनी जो सांझ पहली हो और दिन लिकड़े टूट जा। टूटां क्यां खातर थे? बढ़िया खानदान देखांगे, बढ़िया डेठ टाबर। ना बेबे, इब्बे ना तो हम करते और ना इब्बे देखा भाली करके बालकां का टेंशन बाड़ा खामखा की। मन्ने तो एक बाणा करणा है, दोनुआं का कट्ठा ही करूंगी। जब छोरी का सूत बैठ जाएगा, गेल छोरा भी लपेट देंगे। फिर छोरा का भी करवा द्यां। म्हारा तेरा देवर कहवै था, सुथरी छोरी है, लंबी ठाडी है, नू कहवै था विक्की गेल तो सही जोड़ जचेगी। बेबे, रिश्ता तो न्यारी तो रखी में बात सै, हैं? आई बात की तो के हो सै, मैं तो अपणा करके कहूँ ना, और किसे ने कोनी कहण जांदी। ना जीजी, हम ना करते, इब्बे इसका बाबू भी नाट रहा है और विक्की की इब्बे कोई सलाह कोनी। कटोरी में घेर में आऊंगी ना, जद पुचा जाऊंगी। कोई बात ना, वा तो पुचा जी। जाऊँ सूं मैं भी, और घरां भी प्रसाद बांट के आणा सै। सही कह्या करें बड्डे स्याणे, बेटी बाप ने भारी ना हो, गाम ने भारी हो जा। देख, पड़ोस के के चिंता हो रही है, ब्याहांगे जब ब्याह लेंगे अपणी ने, बता इनके के रड़क सै, आ जाए टाइम पास करण। बेरा नहीं यार, इसका भी के हो रहा, ना तो या फोन करदी और ना ठांदी। हद कर राखी है। हेलो। हाँ सोमबीर। कित है यार तू? कै दिन हो गए तन्नै फोन करी। यार, मेरे घर में दिक्कत चल रही है, मैं बता ना पाई तन्नै। तो यार, एक बार बता तो दे। मैं आड़ै बैठा बाट देखण लाग रहा हूँ तेरी। मैं हर पल नू सोचूं, अर किमे हो तो नहीं गया है, किमे हो तो नहीं गया है। होया तो कुछ कोनी, बस कुछ घर की बात चल रही है। घर के हालात खराब चल रहे, के बात होगी? यार, मैं क्यूकर बताऊं सारी बात तो। मेरी जरूरत है कड़े? ना ना, थारी जरूरत कोन्या। देख। मैं अपने आप देख लूंगी, टेंशन ना लेवे। और सुन। हाँ। एकदम तो फोन मत कराया कर, मेरे धोरै टाइम होगा ना तो मैं अपने आप कर लूंगी। खामखाई किसी और ने ठा लिया, समझा कर मेरी बात। यार लाडू, तू तो फोन करदी ए कोनी मेरे धोरै, मन्नै ही करने पड़ रहे हैं यार। अरे हाँ, एक बात और, मेरी जरूरत तन्नै कड़े भी पड़े ना, एक बार फोन मार दिए, मैं उड़े खड़्या पाऊंगा तेरी खातर। ठीक है यार, मैं समझ गई। कितनी बार कहूँ किमे दिक्कत चल रही है, फोन मत करिए, ठीक है? काटूँ मैं फोन। क्या हो गया? मैं नू कहूँ था, इस फूल में और तेरे में घणा सा फर्क ना है। यो बेचारा पेड़ के ऊपर झूली जा है, अर तू मेरे दिल में। मैं तो डर गई थी, मैंने सोच्या आप नू कहोगे कि इस फूल की तरह पतली है तू भी। एक बात बताऊं दोस्त, किसे इंसान पर भरोसा करे ना तो खुद के दम पर करिए, क्योंकि अक्सर देखा गया है, ये लड़कियां होती हैं ना, ये दिल और भरोसा बहुत आसानी से तोड़ देती हैं। राम राम मैडम। कौन था यो? बेरा नी मन्नै तो, होगा कोई। होगा कोई मतलब? मन्नै के बेरा, होगा कोई पागल आशिक जिसका नया नया दिल टूटा होगा। चल छोड़, आपां नै के लेणा देणा। पर एक बात तो है, अन आशिकां की कोई जिंदगी ना होती। पता ना कब खुशी मिल जा अर कद गम। दिन तो कट जा है, पर रात ना कटती तन्हाइयां में। यहाँ से चलें, मेरे को ना अच्छा फील नहीं हो रहा, घुटन सी लग रही है। चल। मैं क्या करूँगी अब? मेरी बात सुणे, फालतू बात तो करे मत नी। बेरा कोनी किसका पाप पड़े अंडे तू पेट में। मेरी ओर तै तू कुआं में पड़, चाहे नहर में डूब, मन्नै कोई मतलब कोनी इस चीज तै। मेरी बात तो सुन लो, मैं कित जाऊंगी, नू मत कहो। तू भांडा मेरे सिर फोड़ेगी तू, हैं? किते किते मुंह मारती हांडै। ना, इसी कोई भी बात कोनी। मन्नै तो आपके अलावा किसे तै इतना प्यार भी ना करया। प्यार ना करया तन्नै? अब तू मत बनाओ मन्नै। वो बात याद सै, जो छोरा पार्क में मिला था, जिसनै तू पागल आशिक बतावै थी? वो तो बस मेरा, सुन तो लो, वो तो बस मेरा दोस्त था, इसी कोई भी बात ना थी। ओहो, जब तो तू बड़ी कह थी कि पागल आशिक सै, मैं तो जानती कोनी, दुनिया में 70 हांडै है। मेरी बात सुणे, दुनिया में तेरी बरगी 70 हांडै है, मन्नै तेरे तै कोई लेणा देणा कोनी। अरे वाह, कही थी ना बात। राज। भरोसा करो तो अपणे दम पे करो, अक्सर कोई धोखा दे जा है। राज, तेरे अलावा किसी ने मेरा हाथ ना लाया। और आप तो नू कहो थे ना कि आप तो पति पत्नी हैं, फिर आज नू क्यों कहो हो, मन्नै धोखा ना देवे। अच्छा? मैं मेरे माँ बाप आगे, धोखा दे गया? मेरे माँ बाप आगे के मुंह लेके जाऊंगी, के कहूंगी उनते, के जवाब दूंगी मेरे भाई ने? मैं हाथ जोड़ूं, नू मत न करे। 70 रुपये गोली आवे है, गिट ले। अर वा ना गिटी जा ना, तो सल्फास आली खा के मर जा। मन्ने कोई लेना देना कोनी तेरे ते। ना, कम से कम मेरे बारे में नहीं तो इसके बारे में तो सोच ले। तू क्यूकर मार सके एक जी ने? तन्ने तो कही थी ना कि इसी कोई बात हुई तो मैं रिश्ता लेकर आ जाऊंगा, आप पर ब्याह कर लेंगे। पर मन्ने तेरी सच्चाई का बेरा लग गया ना, तू किस हद तक गिर सके है और किस हद तक तू छोरां का यूज कर सके है। ठीक है, यो पाप मेरा कोनी। ना। ठीक सै, जिसे करे उसे भुगत। फोन काट। मेरी बात तो सुन ले। यो रोना धोना। राज। नैना। के बात होगी बेटी? कुछ नहीं माँ। किमे परेशान सी लागे है? ना माँ, मैं तो जमा ठीक हूँ। मेरे के हुआ था? मन्ने नू लागे कि तू थक गई। ना माँ, किसी बात करे, तेरी छोरी थोड़ी ना थक सके, तेरी छोरी तो झांसी की रानी है, लास्ट तक। ये दूध पी ले, तेरी सारी थकान दूर हो जाए। माँ, मन्ने कुछ ठीक सा नहीं लाग रहा। दूध खराब तो नहीं था ना? सांस लेने में दिक्कत होवे है। माँ, डॉक्टर के चल। माँ। माँ, डॉक्टर के चल, मन्ने इसा लागे मेरा जी लिकड़े। डॉक्टर के चाल माँ, माँ, डॉक्टर के चाल। अगर मन्ने तू बचाणी होती तो मैं तन्ने अपने हाथ जहर क्यों देती? जहर? हाँ, जहर। जो दूध तन्ने पिया है, उसमें जहर था, जो मन्ने अपने इन्हें हाथां तै मिलाया था। पर माँ, तू अपनी ए छोरी ने मारेगी? हाँ, मन्ने इन्हें हाथां तै तू पाली थी, और आज इन्हें हाथां तै मैं तेरी जान लेण लाग रही हूँ। तन्ने बेरा है क्यों? क्योंकि जब सिर की पगड़ी गले की फांसी बन जाया करे ने, तो वो जला देणी ए ठीक होवे। के नहीं करया था नैना तेरी खातर, पूरा कुणबा मूधा पड़ा रहा करता। या चीज भी नैना ने दे दो, नैना ने उड़ै एडमिशन करा दो, नैना का वो कोर्स करा दो। पर माँ, सारे गाम राम तै लड़के, रिश्तेदारी तै लड़के, मैं तेरी गैल खड़ी थी नैना, तन्ने मेरे भरोसे का खून करा है। माँ। मन्ने माफ कर दे। नैना! काश तन्ने यो कदम नहीं उठाया होता बेटी, काश तन्ने अपने घर की खानदान की इज्जत राखी होती, तो मन्ने अपने हाथ तै तेरा जी नहीं लेना पड़ता। सुमन। नैना। नैना, क्या हो गया इसका? नैना, क्या हो गया? रो क्यां तै है तू? इसके क्या हो गया रे? को सांस न को मांस। नैना, नैना, माँ। कुछ बोलेगी? क्या हो गया बेबे इसका? भाई, हम तो आए जब या न्यूए पड़ी थी, तेरी माँ रोण लाग रही थी। हम तो आवाज सुन के आए हाँ, जावां थे आड़े को गली में को। माँ, बोलती कोनी, क्या हो गया? अपने खानदान पर बट्टा लग गया था बेटा, मैंने इसके खून ते धो दिया, साफ कर दिया। बट्टा लग गया था? मतलब माँ? ये सारे गलत कोनी होते विक्की, ये गलत थी। इसकी गलती की सजा मन्ने अपने हाथां तै दी है इसने। इसे बात का डर था माँ मन्ने। उस दिन भी वा गोली मिली थी ना, जी तो मेरा नू करा था मैं जद्दे मार दूं, पर माँ, मन्ने कोनी बेरा था कि वो फोन पे भी झूठ बोल देंगे। सही करया माँ तन्ने, इसे लायक थी या, फूक देंगे ठा के, कम ते कम इज्जत पे दाग तो कोनी लागेगा। तो बेबे, रास्ते तो और घणे थे, फिर यो के रास्ता ढूंढा? यो आखिरी रास्ता था, इसके अलावा कोई रास्ता नहीं था। फिर या तो थम गलती करो हो, थम तो न्यू सोचो हो, अक कोई दूसरा आके घर की बात जब बताओ है कि भाई ये थारे घर में न्यू हो रहा है, तो गलत थोड़ी ना हो है। अब उस दिन मैं कह के गई थी, थोड़ा ध्यान दे लेते, तो आज या अनहोनी थोड़ी ना होनी थी। ठीक कहो बेबे, our new कहा करें, भाण बेटी तो सबकी एक होवे है। हमने के या भुंडी लागे थी, हम के किमे गलत कहां थे? ठीक कहे बेबे, अपना ए सिक्का खोटा हो तो किसी ने के कह सका, लेकिन मन्ने कर दिया हिसाब, मन्ने अपनी सारी गलतियां का पश्चाताप कर दिया।